तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हव आप सब बढ़िया हो, मस्त हो। मैं भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान साहू डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज ही तुमको बता दूँ, आज ही 17 जुलाई और ये वीडियो जो देखना आप मन ह, वो ह 14 जुलाई के हरे, जे दिन हमन मतलब ओ रिहिस ना शादी में गे रेहेन, वही दिन के हरे। त मैं ना हमन दिन में पहुँचे ना, दिन में पहुँचे 2:30 बजे करीब और 1:30 बजे से निकले हैं, 1:30, 1:15 ऐसे कुछ कुछ निकले हैं और 2:30 बजे पहुँच गए हैं। ओकर बाद के वीडियो रहिस हे और नाइट में जो पार्टी रहिस ना, ओकर वीडियो रखे रहिस हे। त ओतक बनाओ और बीच में मतलब दोपहर और शाम के बीच में मतलब दोपहर और रात के बीच में ना शाम को मतलब हमन घूमे गे रहेन ना, कुछ राजापाड़ा ऐसे बोलथे, वहाँ के फेमस है, बहुत बड़े जगह हरे वहाँ, तो वहाँ घूमे गे रहेन संगवारी हो। तो वो वहाँ के वीडियो हरे जो आप मन देखो आगे और कैसे लगी तेल बताओ, ठीक। तो संगवारी हो, ये लोहारा के मतलब वो हरे हाईवे रोड हरे, तो वहाँ पे हमन पैदल पैदल जात रहेन, ओ जहाँ घूमे ल जाना है राजापाड़ा। तो ये हरे राम मंदिर बनाए गे हे, मतलब मंदिर ला थोड़ा सा दिखलाओ, लास्ट में मंदिर ला पूरा दर्शन करवाओ, आप मन देखो जरूर। और अति झन जात रहे देख ले रहू। और ये देखो सामने से ऐसे दिखथे ह मतलब, और यहाँ वो भी रहिस हे, डॉगी भी रहिस हे, बड़े से एकदम जैसे रखथे ना बड़े कोई इंसान मन वैसे वाले रहिस हे, मतलब पाले वाले रहिस हे, तो झब्बू झब्बू रहिस ना, डर भी लगत रहिस। और ऐसे है पता है, और ये बहुत बड़े है पता है, अंदर से भी है। यहाँ साइड में देखो, दिखत होही आप मन ला, एक सामने में दिखत हो, राइट हैंड में देखो भूरा कलर के दरवाजा दिखत ना, वहाँ से हमन अंदर गे रहेन। यहाँ से ना मतलब ना वो डॉगी रहिस हे ना, तो हमन नहीं गे हन। और ये है ना, मैं दूर से देखत रहूँ ना, तो एक गौ माता है ना, मतलब पुतला वाले हरे ऐसे लगिस। जब सामने में आहूँ ना, सर हिलाइस ना, तब मोर लगिस हाँ रियल है ऐसे करके। और एक झन ये देखो रेड वाली जात ना, यही ह दिखलाइस हे हमन ला, मतलब घुमाइस हे पूरा। और यहाँ से हमन अंदर गए हैं, एकदम शांत रहिस हे, शांत मतलब पूरा एकदम मस्त माहौल रहिस हे, एकदम शांत। मतलब कोई भी एकदम शांत जगह जाना है ना, तो एकदम मस्त शांत जगह रहिस हे, कुछ भी शोर शराबा नहीं, कुछ भी नहीं। और हमन देखत रहेन तो डॉगी वो देखो आत रहिस, और ये देखो भूरा वाले दरवाजा रहिस ना, वहीं से जस्ट अंदर आए हन हमन ह। और यही है जो रेड वाली जात हे ना, वही है लोहारा के हरे, तो घुमाइस हे, मतलब ये पहचान के निकल गिस, हमरे सगा हरे, लेकिन मोर चाची ना राजिम वाले, ओकर पहचान में निकल गे हे, ओकर मइके डहन के हरे चाची के, तो वहाँ के रहिस हे, तो आप मन देखो। देखो फेमस। वाओ, मस्त है। देखो, तालाब है का है? कुआं है, कुआं है छोटे से एकदम, एकदम भरे हुए, पता नहीं है, पूरा ऐसे जड़ मन नीचे से आए रथे, तो मतलब पूरा नीचे से हुई है, मस्त सुंदर से है। पूरा लेना सब, सब ले। तोर भी फोटो ले डारो नानी। हाँ, ठीक ठीक, जाता हूँ नानी। देखा तो है दोनों नानी के फोटो खींचा। हाँ, हो गिस। निशा के यूट्यूब में देखे लगा भाई, यूट्यूब में, ठीक। दोनों भाई खड़े रहो। एमा दोनों बनी है, ठीक। वो बैठे है ना, वो दे, तो ओकरे सास है वो। और वो ओकर ससुर है। आ ना, अंदर में देखो। देखो, अपन बैठे। हाँ। ये हाँ, सास है ओकर। ससुर। ये राजा फैमिली के। रानी माता। रानी माता। और ये दे है डोकरी बाई है। तो एकरे मेला में सब धन दौलत ए ठगड़ी है। तो एला कोन नाम ले? आई, आई, आई। तो ये कोन नाम ले? चार मन बेटा हो गए, ये ठाक ठगड़ी भी। हाँ। तो एकरे गांव पूरा बसे रही। ये डोकरी की। डोकरी की। ये हवे का नाम है, बता ले, देख लो अरे नाम ला। बैठे नहीं, अभी गोठियाइस हे, तेकर घर वाला ये जवान जवान में मरे हे सब झन। हाँ, ओकरे घर वाला है भी कर देखे, देख ले। राजा रानी, ए रानी हरे, अउ ए राजा हरे। पुराना जमाना में घर मन रथे ना, एक नंबर मस्त। देखो, ये वाले बनत हे शायद ऊपर में। एक डहर के एकरे जगह पाए भाटा, एक डहर अउ मंझला पाए हे। कितना घना है। पाए, पाए। फोटो खींच ले रहा। वीडियो बना। आदम खिंचा ना, खड़ा हो। ओदे, ओदे, खाली हाथ बैठे ना, ओकरे आदमी नहीं सोच दिखला हूँ फोटो। राजीव लोचन असन लागत हे। हाँ, हाँ, राजीव। चल, बढ़िया देख डरे ना आइन ते, है ना? हाँ। अंदर में रहा था वो चौकीदार में। ए पहिली जमाना के गोदरेज हरे, देखो, राजा महाराजा के टाइम के पहिली के। और ये दे और हे मस्त। और ये देखो, बहुत बड़े महल जैसे हे एकदम, इति उति सब तरफ। बहुत बड़े जगह हे बाबा। कोई नहीं है, ताला लगे लगे तैसे टाइप के। राजा महाराजा के घर। दादा, ये दादा, कतेक बड़ी जगह हे वो मन। सब लगाए। के ठक खेत ला जोड़ही ना, नहीं तो होही। चार पांच ठक खेत ला जोड़ही। ये इमरात निकले रही। चंद्रहासिनी में तो हमर मन के रैली निकली रही, देख, बड़े बड़े मंदिर है तो ये। देखो, ये राजा महाराजा के घर वाले के रहिस हे, जो पीछे पल्ला हरे हा। और ये देखो मंदिर। बाप माँ के, वो बीच के, ओकर माँ के, ओदे बीच के, ओकर बेटा के, एक ठन अउ बेटा के, एक ठन अउ बेटा, तीन झन बेटा, तीन ठन मठ हे, ओकर दाई के, दाई के घर के। और ये मन वो देखो, तीन ठो मठ दिखत, ऊपर में दिखत हे, यही मठ। तीन डोकरी, डोकरा, ओकर सास ससुर। हमार छोटे ही करना बड़े। तो संगवारी हो, आप मन देखेच हो कि कैसे रहिस हे राजा महाराजा वाले घर। बहुत सारा रहिस पता है, लेकिन ना सब बैठे रहिस ना वहाँ के ओकर बेटा मन ह। और एक ठो ऐसे रहिस ना जे दिखला हो ना, ए पीछे पल्ला ऐसे कर, वहाँ सब लेडीज खाली, हाँ सब लेडीज, मतलब होथे ना पुराना जमाना में होथे कि अच्छा से रखना चाहिए, जितना नियम धियम ही करना चाहिए, त ओमन अच्छा से पूजा पाठ नहीं करिस हे और नियम धियम नहीं करिस ना, त सब के सब खाली हाथ हो गए। मतलब काकरो भी आदमी नहीं, एक झन के बस आदमी बचे रहिस हे और कोई नहीं, पूरा मतलब लेडीज लेडीज ही है। और दिखलाओ ना मंदिर ऐसे करके मठ हरे करके, तो तीन ठको मठ हरे, मतलब वो जो राजा मन मरिस ना, ओकर बेटा मन हरे, पता है, एमन ह जो रथे ना, ओकर बेटा मन है, राजा के बेटा मन ह, और ओकर नाती नतरा मन ऐसे रथे, ता ऐसे सब रहिस, मतलब हमन ला नहीं पता रहिस। अब जो वहाँ के इंसान है, वही मन जानी ना कि कैसे होथे, कौन हरे, का हरे, ऐसे करके। और हमन ला पता नहीं रहिस हे कि लोहारा में अतेक बड़े ऐसे ए हवे ऐसा करके। वो तो अचानक से वो मिल गिस त घूमे ल चल देन, त पहुँचा लेन सब ला, वरना फिर हमन तो सिर्फ अइसने मंदिर वंदिर के थोड़ा बहुत दर्शन करतेन, वो आ जातेन, ऐसा वाला रहिस हे। कोई बात नहीं, जो होइस अच्छा के लिए होइस, और हमन घूम भी लेन। बहुत सारा वीडियो बनाना रहिस पता है मोला, लेकिन ना 2 से ज़्यादा किलोमीटर हमन चल गे रहेन पैदल पैदल, और मोला गाड़ी सूट नहीं करे, ओकर वजह से ना ज़्यादा दिक्कत होथे मोला। कहीं भी गे मतलब मैं तुरंत सो जात हूँ, ऐसा वाले रथे। तो आराम भी नहीं करे, गे हूँ त गाड़ी सूट नहीं करे, और आ हूँ त उल्टी तो नहीं होइस हे, गे हूँ तब आ हूँ त एक टाइम पूरा एकदम उल्टी लगत रहिस हे, नहीं होइस हे। और आज सुबह सुबह भी 6:30 बजे मोला उल्टी हो गई, तबीयत ठीक नहीं लगत हे मोर, एकदम ज़्यादा अजीब लगत हे। और मैं नहाए भी नहीं हूँ अभी, मैं आज मंदिर भी नहीं गई हूँ, कल भी नहीं गई हूँ और अभी जाऊँ भी नहीं मंदिर। तो फिर नहाहूँ वहाहूँ और पानी वानी भी भरना है मोला, नल नहीं खुले हे ओकर वजह से। सबसे बड़ी बात नाश्ता बनाना है। कल इडली बनाबो करके सोचे रहेन, तो कल इडली, मतलब फिंगाए रहेन इडली बनाबो या डोसा जो भी बनही ऐसे करके, तो फिंगाए रहिस हे, तो रात को पीसिस हे माँ। अब मोला ओला बनाना है, आलू उबाल के आलू के चोखा बनाना है और डोसा बनाओ चाहे इडली बनाओ, देखूँ। और चटनी भी बनाए लगही। पता नहीं उल्टी लगिस ना, तब से ना थोड़ा एकदम अजीब लगत हे। एक दिन में एकदम हालत खराब हो जाथे, आँख कान पूरा पता चल जाथे। पता है मोर माँ कहाथे काली, एक दिन गाँव जाथस बिलई हो जाथस, ऐसे कहाथे। गाड़ी जेन सूट नहीं करे ना, ओकर फेस में पूरा तुरंत मतलब पता चल जाथे, एकदम पूरा डल हो जाथे पूरा फेस, मतलब कुछ है नहीं ऐसा लगथे। तो संगवारी हो, राजा बाड़ा ऐसे बोलथे वो जो जगह गे रहेन ओला, बहुत बड़े रहिस हे पता है, लेकिन ना बैठे रहिस ना तो मोर मोबाइल उठा के ना बनाना ना इम्पॉसिबल होत रहिस, मतलब थोड़ा अजीब लगत रहिस हे। बनाते हो तो बना डरते हो, और लेकिन अपन डाले पूरा कोशिश कर करके बनाओ जितना भी हो सके तेला। और ओती बहुत बड़े जगह है, मतलब वो मन इतना है ना, मतलब वो बैठ के खाही ना ऐसे लायक है, मतलब ओकर पूरा जिंदगी गुजर जी। इतना बड़े जगह है ना, भयानक बड़े। मैं देखे हूँ ना, मतलब इतना बड़े ऐसे करके टीवी मन में जो नाटक दिखलाथे ना, शो दिखलाथे, वो सब में ना दिखला रहे थे बड़े से आंगन, बड़े से तुलसी माता ऐसे बीच में रहथे, बहुत सारा वैसे रहिस ना, देख देख के मतलब खुशी भी बहुत होत रहिस, बता इतना बड़ी जगह में आवा ऐसे करके। लेकिन जितना बनाए के रथे बनाए है। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस बताओ कमेंट करके। और मैं हा नहाऊँ धोऊँ, फिर अगला ब्लॉग स्टार्ट करहूँ मैं हा। अभी तो ये ब्लॉग के एंडिंग करत हूँ, तो आप मन देखू जरूर। एकर बाद कल ही ब्लॉग है, आज के ब्लॉग मतलब ना कल डालहूँ। और मैं कल शूट करे रही तो, लेकिन कल भी मोर ठीक नहीं लगत रही तो नहीं करी। लाइव आए रहूँ तो मुश्किल से लाइव आए रहूँ, बहुत कम, मतलब लाइव आए में भी मोर दिक्कत हो रही, तब भी से मैं मोर काम अटक गया ऐसे करके लाइव आए रहूँ। और वैसे, और अभी ये दे सुबह मैं सोचे रहूँ कि सुबह उठूँ और पहले तो वीडियो मोर शूट करना, कोई कतनो भी कहे कि इतना सुबह सुबह वीडियो शूट करत हस करके, लेकिन मोर शूट करना करके मैं उठे हूँ। और मेन बात 5 बजे से जगह तो मोला उल्टी उल्टी लगत रहिस, इतना दिक्कत ना बता नहीं सकत, सो नहीं पात रहूँ। और सुबह उल्टी भी हो गइस हे और अब हालत डाउन हो गई। तो चलो, आप मन कैसे लगिस बताओ कमेंट करके। अच्छा लगिस होही तो like, comment, share and subscribe जरूर करो। और वीडियो में आए हो पहली बार तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। और बाय बाय, राधे राधे।